बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं राना उसैर हूँ। 15 नवंबर 2025 हफ्ते का दिन। कुछ इंतहाई तशवीशनाक इतलात पाकिस्तान की LOC से इस वक्त सामने आ रही हैं, जिसने यकीन करें इस वक्त पूरे के पूरे भारत को लरजा कर रख दिया है। मोदी सरकार पर इस वक्त सख्ता तारी है कि पाक फौज की ताकत ने क़यामत बर्पा करके रखती है। जी हाँ, बराह रास्त जंग छिड़ गई है और पाकिस्तान की फौज ने इस भारतीय मोहरों की लाशों को बिछा कर रख दिया है। क्या तफसीलात आ रही हैं, बमा हकाइक और बमा सबूत, कुछ डिटेल्स हैं वो आपके सामने रखी जाएंगी। और फिर दूसरी जानिब जो इस वक्त कहर नाजिल किया गया है हमारी फौज की तरफ से, और फिर भारतीय मीडिया इस हवाले से क्या रिपोर्टिंग कर रहा है, वो डिटेल्स भी आपको बताई जाएंगी। आगे बढ़ने से पहले मेरी आप सबसे दरख्वास्त होगी कि आपने इस चैनल को लाजमी सब्सक्राइब करना है, वीडियो को लाइक करें, शेयर करें। कमेंट सेक्शन में आपने पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद का नारा जरूर लगाना है। नाज़रीन, श्रीनगर में जो एक ब्लास्ट होता है जिसको भारत के कह रहा है कि एक्सीडेंटल हुआ है और अमोनियम नाइट्रेट जो है ये उसका रिएक्शन था और वहां पर ये मैसिव किस्म का ब्लास्ट हुआ। लेकिन इंडियन टुडे जो है वो पहले एक स्टोरी छापता है अपनी वेबसाइट के ऊपर जिसमें बताया गया कि गाड़ी कंपाउंड में खड़ी हुई थी और वो गाड़ी जो है उसमें IED ब्लास्ट हुआ, जिसके बायस अमोनियम नाइट्रेट जो है वो वहां पर फट जाता है। और ये जो ट्रिगर हुआ है पहला ब्लास्ट, ये IED ब्लास्ट हुआ है, जिसके बायस मुतअद्दिद हमले उसके बाद हुए। और उसके बाद आपने देखा कि श्रीनगर के अंदर इस क़यामत बरपा है और भारतीय फौज की जानिब से क्या ये फॉल्स फ्लैग किया गया है, क्योंकि इस हमले के फौरी बाद भारतीय फौज और स्पेशल फोर्सेस में इजाफी नफरी उनकी तैनात की गई है, उनको हंगामी बुनियादों पर कश्मीर बुलाया गया है। अब इंडियन टुडे जो है अपने टीवी चैनल के ऊपर जो नैरेटिव बना रहा है दिल्ली अटैक से, एक तो ये जोड़ने की कोशिशें हो रही है कि अमोनियम नाइट्रेट हमने कुछ दहशतगर्दों से पकड़ा था और वो दिल्ली अटैक के लिए इस्तेमाल हुआ है। अब इंडियन टुडे पर बैठकर जो उनके जर्नलिस्ट हैं वो ये नैरेटिव बना रहे हैं कि पाकिस्तान, US, चाइना आर बिहाइंड श्रीनगर ब्लास्ट, किलिंग 9 इंडियन सिक्योरिटी पर्सनल एंड इंजरिंग 27, यानी कि 9 इंडिया के जो सिक्योरिटी एहलकार हैं वो भी मारे गए हैं। और वो कहते हैं कि इसके पीछे चाइना, इसके पीछे पाकिस्तान और अमेरिका है। एक तरफ तो आपकी अमेरिका के साथ डिफेंस कॉपरेशन चल रही है और आपके नेवल चीफ जो है अमेरिका रवाना हो रहे हैं, और वहीं पर दूसरी जानिब आप अमेरिका पर ये इल्जाम आयद करते हुए दिखाई दे रहे हैं। इसका वाज़ेह तौर पर मतलब है कि इंडिया फ्रस्ट्रेट है। इंडिया अमेरिका से ग्रीन सिग्नल मांग रहा है कि हमें पाकिस्तान पर हमला करने दो, क्योंकि अमेरिका ने बारहा इंडिया को रोका कि आपने पाकिस्तान पर हमला नहीं करना। डोनाल्ड ट्रंप की स्टेटमेंट्स आ रही हैं, वो जिस तरह से जो है वो नरेंद्र मोदी को जिल्लो रुसवा कर रहा है, फिर उसके बाद डिफेंस कॉपरेशन हो जाना। मैंने आपको पहले बताया कि ग्रेट गेम है और इस सारी गेम के अंदर जो है वो डोनाल्ड ट्रंप की दोगली पॉलिसी जो है उसके साथ चल रहे हैं। अब चाइना के साथ भी इनका मामला जो है बहुत गंभीर है कि चाइना ने लद्दाख के अंदर जो है वो एक बफर जोन बनाया हुआ है, जिसको वाशिंगटन पोस्ट ने भी जो है वो पोस्ट किया और बताया कि वहां पर इंडियन फौजियों का दाखिला ममनू कर दिया गया। वहां पर चाइना ने अपने इलाके तैयार कर लिए हैं, वहां पर अपनी बेसिस जो है वो तैयार कर ली है, हैवी डिप्लॉयमेंट की जा रही है। तो वो अब ये इल्जाम जो है वो चाइना के ऊपर और पाकिस्तान पर लगा रहे हैं। अमेरिका को इस वजह से घसीटा है क्योंकि अमेरिका जो है वो इंडिया को इस खत्ते के अंदर चाइना के खिलाफ इस्तेमाल करना चाहते हैं और इस वजह से डायरेक्टली इल्जाम ये चाइना पर लगा रहे हैं। अमेरिका को इस वजह से ला रहे हैं ताकि स्कोर जो है उसको सेटल किया जाए। अब एक तरफ तो इंडियन मीडिया जो है उसके हवाले से ये रिपोर्टिंग कर रहा है और वहीं पर जो इनकी नेशनल इन्वेस्टिगेटिव एजेंसी है वो ये प्रेस रिलीज जारी करती है कि उन्होंने पाकिस्तान की जो स्टेट है उनके साथ कुछ लिंक्ड लोग हैं, उनको गिरफ्तार किया। वो मास्टरमाइंड थे और पाकिस्तान के बॉर्डर से वो स्मगलिंग कर रहे थे, वो यहाँ पर वेपन्स पहुंचा रहे थे, मनी जो है वो स्मगल हो रही थी और टेरर लॉजिस्टिक्स जो है वो भी मल्टीपल स्टेट्स जो है वहां पर हमारे रियासत के अंदर भेज जा रही थी। पहले इन्होंने कहा कि पंजाब के अंदर जो है वो हमने ड्रोन्स पकड़े पाकिस्तान के जिनके जरिए स्मगलिंग की। अब उन्होंने कहा कि हमने कुछ लोग पकड़ लिए हैं जो ये वेपन्स जो है वो हमारी रियासत के अंदर पहुंचा रहे हैं। ये नेशनल इन्वेस्टिगेटिव एजेंसी जो है वो ये उनकी प्रेस रिलीज सामने आई है और वो कह रहे हैं कि हमने पाकिस्तान के लिंक, हमारे ISI के साथ ये लिंक है। अब आप अंदाजा करें कि दिल्ली अटैक को किसके साथ ये जोड़ने की कोशिश कर रहे हैं और फिर श्रीनगर जो ब्लास्ट हुआ वो भी ये पाकिस्तान पर डाल रहे हैं। तो ये भारतीय मीडिया की रिपोर्टिंग है जो मैंने आपके सामने रखी है कि भारत जो है घबरा चुका है, भारत इस फ्रस्ट्रेशन का शिकार है, वो इस वक्त बेचैन हो चुका है। तो इस सारे सिचुएशन के अंदर अब बराह रास्त जनाब जंग छिड़ गई है और पाक फौज ने जो क़यामत बर्पा की है, जो भारतीय मोहरों की लाशें बिछी हैं, जो जहन्नम बर्पा हो गई है, उसकी भी आज कोई मिसाल जो है वो नहीं मिलती। जरा खबर सुने कि एक तो तमाम इंटेलिजेंस राय जो है पाकिस्तान के, हमें ये बता रहे हैं कि इंडिया अगले कुछ दिनों के अंदर पाकिस्तान पर हमला करने की प्लानिंग तो कर रहा है। इसमें कोई दो शक तो बाकी नहीं रहा क्योंकि मैंने आपके सामने मुकम्मल इनकी इंडियन मीडिया की रिपोर्टिंग रख दी है।
اب اگر بھارت جو ہے وہ حملہ کرتا ہے تو پاکستان کو ٹو فرنٹ کے اوپر بڑی جنگ کا سامنا کرنا پڑے گا. ہمیں ایسٹرن بارڈر کے اوپر بھی, ہمیں ویسٹرن بارڈر پر جو ٹی ٹی پی کے دہشت گرد ہیں ان سے بھی نبرد ازما ہونا پڑے گا, اور ہمیں خارجیوں کے ساتھ بھی جنگ لڑنا پڑے گی. تو اس حوالے سے قوم کو ایک پیج پر آنا ہوگا. اب میں جب آپ کو کہہ رہا ہوں, خبریں آ رہی ہیں کہ جو لکی مروت کے اندر پاکستان کی سیکیورٹی ایجنسیز ہیں ان کے ساتھ ٹی ٹی پی نے ان پر اٹیک کرنے کی کوشش کی ہے, اور وہاں پر جوائنٹ آپریشن کیا گیا, اور 10 خارجی جو ہیں ان کو جہنم وہاں پر حاصل کر دیا گیا, جس میں 5 جو ہیں وہ ہائی ویلیو ٹارگٹ تھے پاکستان کی سیکیورٹی کے. ان کو ٹی ٹی پی کے جو خارجی ہیں ان کو وہاں پر پھڑکا دیا گیا. اب لکی مروت میں یہ جنگ چھڑی ہے, اور یہ براہ راست فائرنگ کا سلسلہ وہاں پر شروع ہوا ہے, اور وہاں کے جو لوکل ٹرائبز ہیں, جو سیکورٹی فورسز ہیں, اس بات پر کنفرمیشن دے رہی ہیں کہ آپریشن وہاں پر جاری ہے, اور آخری دہشت گرد کے خاتمے تک آپریشن جاری رہے گا. اور لوکل ٹرائبز ہیں وہاں پر, انہوں نے پاک فوج کے ساتھ کھڑے ہونے کا اعلان کیا ہے. آگے چلیں, یہ بنو کا علاقہ ہے, تختی خیل ایریا ہے, وہاں پر بھی آپریشن ہوا ہے, اور 5 جو دہشت گرد ہیں ٹی ٹی پی کے ان کو جوائنٹ آپریشن میں سی ٹی ڈی نے پھڑکا کر رکھ دیا, ان کو بھی جہنم حاصل کیا ہے. یہ لکی مروت کے اندر بھی صورتحال خراب ہے, پاک افغان بارڈر پر پاک فوج انتہائی پھیری ہوئی ہے, اور یہ جناب بنو کے علاقے ہیں جہاں پر صورتحال آپ کے سامنے ہے. اور یہ جو صورتحال بنی ہے, تختی خیل کی عوام یہ بھی بتا رہی ہے کہ ہم نے اس کی لکی مروت کے باقی علاقوں کے اندر بھی 25 سے 30 جو خارجی دہشت گرد ہیں ان کو بھی وہ ہمارے گھر میں گھسائے, وہ ایک مدرسے کے اندر گھستے ہیں. تو اہل علاقہ نے بہادری کی مثال وہاں پر قائم کیا, اور عوام نے فوراً ان کا گھراؤ کیا, وہاں پر فائرنگ کا تبادلہ بھی ہوا, ماحول کشیدہ ہوا, مگر حوصلہ بلند سیکورٹی فورسز نے ان کا کنٹرول سنبھالا. اس کے بعد وداؤٹ اینی کولیٹرل ڈیمیج, چونکہ وہ دہشت گردوں نے مدرسے کا جو ہے وہ محاصرہ کر لیا تھا, وہاں پر گھسائے تھے, تو یہی تختی خیل کی جو غیور عوام ہے انہوں نے سیکورٹی فورسز کے ساتھ مل کر ان 25 سے 30 دہشت گردوں کا جو ہے وہ ان کو بھی جہنم حاصل کیا ہے. تو یہ اصل طاقت ہے پاکستان کی, اور پاکستان کی عوام اور سیکورٹی فورسز نے مل کر آج ایک مرتبہ پھر سے بھارتی مہروں کو اڑا کر رکھ دیا ہے. تو یہ ایک واضح طور پر پیغام کیا ہے پاکستان کی طرف سے کہ اگر, چونکہ یہ بھارتی پراکسی ہے, ٹی ٹی پی جو ہے یہ بھارت را کی ایما پر کام کر رہی ہے, طالبان ان کو لاجسٹکلی سپورٹ کر رہے ہیں, اور ان کے طالبان کے پیچھے کون ہے؟ بھارت. یہ پوری ایک چین چل رہی ہے, اور یہ پاکستان کے اندر بھارت جو ہے وہ خفیہ پلاننگ کے تحت ہائبرڈ وارفیئر جو ہے وہ اس کو پروموشنز کر رہا ہے, اور اسی حوالے سے جو اسلام آباد کا اٹیک ہے وہ اسی کا شاخسانہ ہے. لیکن عوام ہماری فوج کے ساتھ مل کر انہوں نے مکمل پلان آج بھارت کا نصف و نابود کر دیا. آج جہنم برپا ہوئی اصل بھارت کے اوپر, آج وہاں پر صف ماتم بچھا ہوا ہے کہ یہ ہمارے ساتھ ہو کیا گیا ہے جو آج ہماری عوام نے کر دیا ہے ان کے ساتھ. اور اس کے علاوہ مزید وہاں پر بھی جناب خبریں رپورٹ ہو رہی ہیں کہ یہ ابھی تک جو ہے وہ صورتحال وہاں پر جاری ہے, اور تختی خیل میں جو سچویشن ہے وہ بہت ٹینس ہو رہی ہے, اور ٹی ٹی پی اور پاکستان کی آرمی جو ہے وہ ایک دوسرے کے وہاں پر آمنے سامنے ہے, شدید فائرنگ کا تبادلہ ہے, اور وہاں پر جو ہے وہ جنگ چھڑی ہوئی ہے. دوسری جانب جو انڈیا ہے, ان کے ڈرون سے وہ بھی سرویلنس کے لیے پاکستان کی لائن آف کنٹرول کی طرف آتے ہوئے دکھائی دے رہے ہیں. تو اس کا مطلب یہ ہے کہ ایسٹرن اور ویسٹرن بارڈر پر دونوں فرنٹ کے اوپر پاکستان کو ایک بدترین جنگ کا سامنا کرنا پڑ رہا ہے. اب تک کے لیے اتنا ہی, اپنا خیال رکھیے گا, اور اس میں اپنے ناظرین علیہ خان اعلان کے بعد پاکستان زندہ باد.